सुन तो, तैं मोला प्यार करथस कि टाइम पास करथस? प्यार करथंव रे, टाइम पास नहीं करंव, तहूँ अच्छा गोठ करथस। त टाइम पास करथस मोर कनी। काबर ओसने कहथस तैं? मोर सहेली ल मैं कहेंव ना, एक झन टूरा मोला अभी अभी प्रपोज मारिस, त मैं हाँ कहेंव। हाँ। त कहिस ओहा कि तोर लिए स्टेटस डालथे कि नहीं कहिस, प्यार वाला कहिस। हाँ। त मैं कहेंव ना, हाँ, त मोर वाला बंदा ह मोर लिए रोज डेली डेली प्यार वाला स्टेटस डालथे कहिस। हाँ। तेकर बर मैं कहत हंव, तैं मोला ना टाइम पास करथस मोर कनी। रुक, स्टेटस के बात ना। हाँ। अभी ला बड़ा स्टेटस, देख। देख। प्यार मांगा है तुम्हीं से। चल, ठीक है। ठीक है ना, मोर दोस्त के फोन आत हे। स्पीकर पे कर। हाँ रे। नवा नवा प्यार में पड़े हस का रे सारा? हाव, हाव। अरे, आजकल के टूरी मन चालाक हो गए हे। दू चार दिन बात कर, फिर ब्रेकअप कर लेबे, नी तो शादी करे बर कही। भाग रे रोगहा।